पलक में छोड़ और भगवान की भक्ति में लीन वेगा। समझो बारे कत्ती सुरता लागी वेला, कित्ती भगवान ऊं बारी लगनी लागी वेला। मिर्गा ने मार और राजा रवाना विया। गोरखनाथ जी महाराज हामा मिल गया। मन में विचार करियो, संत आवे प्रणाम करला। जिवी प्रणाम करया, संत कह्यो, हट हत्यारा पापी, तू थारी नगरी को रुखाळो है। ई कांकड़ में वन में जीव मार घरे ले जावे, हिंसक भक्षक, माटी को भक्षण करबाळो तू राजा। यार संतां ने प्रणाम करे, मारा बेग रे लाज लागे, मारे बेग रे दागो लागे, हट जा मेरे कनूं। राजा ने गुस्सो आयोड़ो, बा घराळी दुश्मनी काढे, क्योंकि राणी आडी फिरगी। बा राणी आळो गुस्सो महाराज माथे काढे, महाराज मैं राजा हूं, तीन बाण में मिर्गो खत्म कर दियो। यार थे इता जाणकार पुरुष हो, इता भगवाधारी हो, इता भेगधारी हो, इता माळा रा गुणकार हो, जणे मिर्गा ने मरियोड़ा ने पाछो बैठो करो। बाकी महाराज एक बाण और बच्योड़ो मारे कने, थारा पोंखड़ा बिगाड़ दे। हाँ, अब राजा मन में विचार करियो, जको लुगाई रो कहणो ही कोनी करियो, वो आपां रो महाराज मन में विचार करे, जो लुगाई रो बरज्योड़ो ही कोनी बरज्यो, जो वो आपां ने कांई जीवता छोड़े। एन राजा है, अब इने मैं कह दूं मत मार, ओ ढबे कांई? इने मैं कह दूं मार तो ही ढबे कांई? राजा है भाई, नगरी को रुखाळो, धणी का धणी कुण है? महाराज आपरे झोळी रे मांयनूं भभूति नाखी मिर्गा रे माथे, मरियोड़ो मिर्गो। 11 तिया 33 करिया, राजा ने ठा पड़गी रे जुलम आपां कर दिया। आपां एड़ा भक्षक हां कि जीव ने मारन घरे ले जावां। यार महाराज एड़ा रक्षक है कि मरियोड़ा ने पाछो। ईरो मतलब भगवा में दम है, गुरु सामर्थ है, पग पकड़ लो। अब राजो जाय गोरखनाथ जी रा पग पकड़ लिया। महाराज ने कह्यो, महाराज मने चेलो बणाओ थारो। महाराज कह्यो, बेटा पहली क्लास में भर्ती हुए बाने डॉक्टर की डिग्री कोनी मिले। हाल तो भर्ती वियो है, हाल तो झटको ही पहलो लागो है भक्ति रो। हैं, हाल तो पहली में आयो और थू के K4 collector बणाई दो, कोनी बणे बेटा। महाराज आप जो कहो मैं करने को तैयार हूं। महाराज कह्यो, मैं कहूं जो कर ले? बोले हां, थे कहो जको मैं कर लेऊं, नटूं कोनी। देख पक्का? बोले वचन है, थे बताओ जो करूंगा। कह्यो थारे घरे जा और थारी लुगाई ने मां शब्द बोल के भिक्षा लिया। आपरी लुगाई ने, फेरा खायोड़ी लुगाई ने मां कह के भिक्षा लेके आ जा, मैं मान लेऊं मारो चेलो है। ओ शब्द कहता ही धरती आसमान भेळा हुवे। आदमी हजार तरह को नशो कर ले, लेकिन घर की लुगाई ने मां कोनी कहे, आपरी मां ने कदी लुगाई कोनी कहे। इतो तो चेतो आदमी में रहे धरती माथे। नशो भले कितो ही गाफल को कर लेला, लेकिन दो शब्दां में कदी उलट पलट कोनी करे। हैं? हां, कितो ही नशो कर लेना, ये दो शब्द मां ने लुगाई कोनी कहे, लुगाई ने मां कोनी कहे। लेकिन कई गरज में कह दे, हां, पिंटू बोल दे मम्मी को चाय बनाओ। पिंटू बोल दे मम्मी को, पिंटू कहे मम्मी थारी है कि मारी है? यूं कहे पिंटू बोल दे तेरी मम्मी को। वो पिंटू ही बड़ो होशियार है, हां, मोड़ो दे, मम्मी थारी कोनी मारी है। हां, तो राजा भरतरी कह्यो, महाराज मैं लावणे तैयार हूं। तो राजा रवाना विया। एक सफल कमाई महाराज भरतरी थारी, ईश्वर के कारण राजा जोग फकीरी धारी। राजा गिया मेल रे मांय, तृष्णा जागी, जाने मिल गया गोरखनाथ ब्रह्मना भागी। राजा गिया वनी के बीच दे रिया हेला, अरे बाने मिल गया गोरखनाथ, अबे मूंड लिया चेला। जाओ राजा मेल में मांग लाओ फेरी, भिक्षा घालो पिंगला मात मने होवे देरी। ए मां भिक्षा ला। मां, लुगाई ने कहे मां, जणे दासियां थाली में भिक्षा ले आई। दासी कहे, लो महाराज भिक्षा लेओ। राजा कहे, हट, थारा हाथ री भिक्षा कुण मांगी? मैं तो कह्यो पिंगला माता भिक्षा ल्या। दासी कह्यो, महाराज, बोले बोले लेणी वे तो ले लो, बाकी कणुका में फोड़ा पड़ सके। राजा भरतरी मन में विचार करियो रे, 1.5 घंटा पहली मारे कने नौकरी करती, अर मारी मिनकी मने ही कहे म्याऊ, थने ठा कोनी, ओ हामो खड़ो जको रोटियां रो देवाळ है। जित भी दासी ने ध्यान कोनी कि राजा तो जोगी रा भेष में। दासी ने ध्यान कोनी कि राजा भरतरी है, भगवा में आयो है। दासी जार मांय राणी ने कह्यो, पिंगला माता ने, ए माँ, बारे एक जोगी आयो और थारा हाथ की भिक्षा मांगे। अब राणी कद भिक्षा करने बारे आवे, दासियां हजारों मुंडा कही, पण राणी नीचे आया, आर देखे तो आपरो ही करवा चौथ को चांद हामो खड़ो। राणी आर देख्यो और भिक्षा की थाली हाथ में छूट गई। कह्यो मारो तो हुरज आंथ गयो। अब राजा खड़ा मेल के बीच लगा रिया हेला, अरे भिक्षा लाओ पिंगला, मात मांगे गुरुजी रा। भिक्षा लाओ माता, देरी हो री है मने। माता शब्द सुण्यो, गुरुजी रा चेला शब्द सुण्यो, राणी कह्यो रे ए दिया में तेल निटगो। ईरे भरोसे तो बाट जोई है, रोई घी री बरणी लेन हाथ बीर वेगा। कैसी करी है? आछी करी रुघनाथ, घोड़ी भागो लेन कोई बात। अबे बड़ा तो जावां कठे। 20 साल, 17-20 साल की उम्र। राणी खड़ी मेल रे बीच माथा री लटियां तोड़े। अरे राजा एक दिन पकड़ ल्यायो हाथ, प्रीत क्यों छोड़े? एक दिन थू मने हाथ पकड़ी मेल में लायो, यार आज एकली ने छोड़न जावे, किरे लारे तो राशन कार्ड चलाऊं, यार किरे लारे आधार कार्ड में मारो नाम लिखाऊं? राजा बहुत भूंडी करी। राजा कह्यो, नहीं, ये तो मेरे गुरु गोरखनाथ जी महाराज री कृपा हो गई है। अब थे थारे में ए घोड़ा है, ए तबेला है। राणी ने ध्यान पड़ गई रे, इमें तो मोटो राज गोरखनाथ जी रो है। जणे राणी गोरखनाथ जी ने गालियां काढे। राणी खड़ी मेल रे बीच कळप रही काया, एर तेरा मरेला गोरखनाथ मारा राज छुड़ाया। सबूं पहली तो गोरखनाथ जी जाए हटो, मारो घरवासो खत्म कर दियो। किरे लारे मैं एकावणा करूं? उन समय राजा राणी पिंगला ने बोले, माता मत दे मेरे गुरुजी ने गाळ, लागे मने खारी। अरे लिख दिया बेमाता रा लेख, टळे न कोई। ए बेमाता रा लिख्योड़ा लेख है वहां। अबे तो बस आपां रो ओ जितो रिश्तो हो अठे पूर्ण वे गयो। उन समय राणी पिंगला बैठी रहगी, राजा भरतरी निकल गया। सोवन शिखर के बीच सांकड़ी सेरी, जाने गा रिया झरना नाथ भजन का लेरी। महात्मा कहे भाई, और ई दुनिया में कुण कुण आपरो नाम अमर कर्यो? एक संत विया बकनोजी जी महाराज, नागौर जिला में डेगाना तहसील में, तिलानेश नगरी ईडवा के पास में। संत बकनाराम जी महाराज बहुत सुंदर वाणी फरमार गया भाई। कि भक्ति किरे घरे जागे। भक्ति जरूरी कोनी कि कोई रईस घराणो वे तो बींके घर में ही जागे। भक्ति तो केवे कुटिया में ही जाग जाए, जगावण आळो वे तो। तुलसी रो पौधो तो कोई लगा सके, जरूरी थोड़ी मेल में ही तुलसी उगे। सेवा करण आळो वे तो भाई झूंपड़ी में तुलसी वेणो सेवा करण आळो। साधु तो जरूरी कोनी कि मोटा काच रा बंगला वे उठे ही संत आवे। संत तो केवे भाव वे तो कुटिया में ही, तिरपाल करियोड़ो वे तो साधु आजे, भाव वेणो चाहिए। देखो भगवान सबरी भीलणी के घरे आया, डोका छायोड़ी झूंपड़ी में बोर खाया ऐंठ्योड़ा। लारे दुर्योधन का महल पड़िया, जका रे में पग ही कोन दियो। बिदामा काजू री बोरियां लेवड़ो बैठो दुर्योधन, कियो राम जी मारे घरे ही पग मांडना करी, लेकिन दुर्योधन कने घमंड घणो, अहंकार घणो, तमोगुण घणो, लेकिन भगवान दुर्योधन के घरां कोनी गया और भगवान सबूं पहली विदुर जी रे घरे गया। विदुर जी भगवान रे घरे गया उन समय। विदुर जी भोळा साधु हा, एकदम भोळा, जिने केरो खे ही नी आवे दुनियादारी को, सिर्फ राम राम। अब भोळा साधु जण ऊब घड़ी में भगवान घरे आयगा। अर विदुर जी की विदुराणी ही जकी बहुत होशियार, तपस्यावान और सतवंती नार ही, जकी नित रोज एकाणो करणो, व्रत करणो, गौ माता ने रोटी देणी, ब्राह्मणा ने दान दक्षिणा देणी, कन्या जिमाणी, ब्राह्मण जिमाणा, मतलब आपरा घर का जका पूरा हवन बा करती। उन समय विदुर जी घरों बारे गयोड़ा, अर भगवान विदुर जी रे घरे आ गया। उन समय विदुराणी घर में स्नान करे। जिवी भगवान आया, अलख निरंजन की आवाज सुणी और विदुराणी साहब बी आवाज में इतो तप सुण्यो, इतो तप देख्यो, अर बा बिना कपड़ा बारे आ गई। बिना कपड़ा बारे आई और आपरे हाथों भिक्षा की तैयारी करे। और बा भाव में इतनी पागल वेगी, इतनी पागल वेगी कि वस्त्र धारण करना भूल गई, इतो बीने भाव और प्रेम हो गयो भक्ति में। अर बा दौड़ी दौड़ी गई, प्रसाद तो दूजो काई ल्यावे, केला ले आई, केला। और केला लाई और बा भाव में इतनी प्रेम में पागल स्त्री केला रा छिलका उतारिया और बा गिरी तो फेंके धूड़ा में। अर बा प्रेम में छिलका भगवान ने जिमावे, छोलड़ा, केला रा छोलड़ा ही जिमावे। अर भगवान प्रेम हूं जीमे। जिते विदुर जी आया, अरे ओ काई करो, वस्त्र तो पहरो। भगवान कहे, प्रेम की दीवानी। अर ओ वस्त्र तो काई कोनी, जाओ अंग वस्त्र करके आओ। अर एक जगह गिरी है जकी धूड़ा में फेंके जिमावण आळी, ए छिलका थे जिमाओ भगवान ने। इतो अनादर करो थे भगवान रो। आ जीमण की तो गिरी है केला री। अबे भगवान एक छिलको उतार्यो, विदुर जी एक छिलका रो कवो भगवान ने देवणे लागा। माने केला रे मायने जो गिरी वे ना, बा गिरी भगवान ने जीमी जिमाई और भगवान एक बटको लियो भी हो, एक कवो लियो और गाबड़ हलाई दी। विदुर जी, बो स्वाद कोनी जको छिलका में हो, छिलका में हो जको हवाद कोनी। देखो भगवान प्रेम रा भूखा, कई जणा कहे ना भगवान तो रिप्या रा भूखा, मैं गला में 500 को नोट नाख दूं, भगवान म्हारे घरे पहली आए। मैं कहूं कोई चश्मो उल्टो लागोड़ो है, तू 500 रुपया में घमंड बता रियो है। कई लोग है मैं गला रे मांयने 1 लाख रुपया गुप्त दान कर दिया, नहीं, वो चश्मा गलत है साहब। शिव री बींदणी कने तो रुपया है ही कोनी, गलो हो ही कोनी, तो ही भगवान तो आया ना। बा तो बगड़ी बोरती खाली, दिन उगतो और ले बूंगरो और कुटिया रो।